सकरन मां रिपोर्टर काज़ी परवेज़ सनाई जी ख़बर मूजिबि एस एस पी नवाबशाह तनवीर हुसैन तुनियो जे सख़्तु हुकमनि ते सकरंड पुलिस जूं मुनुशियात खपाईंदड़नि ख़िलाफ़ु मुख़्तलिफ़ हंधनि ते कारवायूं टिन जवाबदारनि खे शराब जे गैलनि ज़हरीलियुनि सोपारियुनि गुटकनि ऐं मेन पुड़ियुनि समेत गिरफ़्तार करे वरितो ख़बर मूजिबि सिटी इंचार्ज अमानुला मल्हा ए एस आई अली बख़्श मक्सी ऐं आई राणो ख़ान मशूरी सकरंड शहर जे बुख़ारी मोहल्ला ऐं रोड ते मुनशियात ख़िलाफ़ सख़्त कारवाई कंदे बुखारी मोहल्ला जे रहवासी अब्दुल हलीम पुटहाजी मोहम्मद किरीओ खे शराब जे गैलन समेत गिरफ़्तार करे वरितो ऐं मेहरापुर रोड तां अब्दुल वहीद कीरियो ऐं फ़याज़ अली कीरियो खे ज़ेडकीअ गुटकनि ऐं मेन पुड़ियुनि समेत संदन दुकान तां गिरफ़्तार करे वरितो आहे जॾहिं त मथनि सकरन थाणे ते सरकारी मुदइयत में अलॻि अलॻि दाख़िल जा शहरी तोड़े मुख़्तलिफ़ रखंदड़ समाजी तनज़ीमूं मुनुशियात ख़िलाफ़ु सोशल मीडिया तोड़े मुख़्तलिफ़ प्लेटफॉर्म्स तां आवाज़ु उथारींदा रहिया आहिनि सो शहरनि पारां एस एस पी नवाब शाह मां इहा उमीद कई पई वञे त मनुशियात फरोशनि समेत चोरनि फोरुनि ऐं ॿियनि बुरायुनि में, में मुलविस अंसरनि ख़िलाफ़ु सख़्तु क़दम खणी अमूनमान बहाल कयो वेंदो